टेही ले ले, टेही ले ले गा, टेही ले ले, टेही ले ले ना, टेही ले ले, टेही ले ले गा, टेही ले ले, टेही ले ले, टेही तैं ले ले संगवारी। राम राम, जय जोहार संगवारी हो। मैं डॉक्टर सुरेश बंजारे, सीजी माइनर चैनल के तरफ से हमन सीपत के ग्राम सेलर में आए हन, जहां हमन गंगा दीदी से बात करबो। ये गंगा दीदी मन बहुत सारा छत्तीसगढ़ी गाना गा चुके हैं और छत्तीसगढ़ी में बहुत सारा संगीत में इमन अपन रुझान भी रखथे। तो आवा हमन बात करबो। दीदी राम राम। राम राम। तो बताहा आप मन कैसे मतलब टाइप से एमा जुड़े हव, कहाँ से प्रेरणा मिलिस हे, एकर बारे में बताहा दर्शक ला। मैं तो भैया घर में ऐसी रहत रहेंव, मान ले हाउस वाइफ, मान ले खाना वाना बनात रहेंव, जो अपन काम करत रहेंव, वही काम में बिजी रहेंव। जी। एक बार वो शिव कुमार भैया हे जो लासरे, ओ हर आइस, ओ हर मोला प्रोत्साहन करिस के गाना गाना हे, ऐसे करके। मैं मन मोला तो कुछ भी नहीं आय भैया, ऐसे करके। जी। तो मन ले जाके जब मोला कहिस कि नहीं, ये कोशिश करे में हो जाही करके, तब जब जाके उनकर साथ में बैठेंव ना, तब आवाज भी सही मोला मिल गे। जी, जी। और गाना के तर्ज भी मिल गे। जी। तब फिर वो करीबन 4-5 साल से उनकरे साथ में तहे दे गाना वाना गात हूँ। जी। यदि यूट्यूब चैनल में दो चार ठो गाना निकल गए हे। जी, जी। हाँ, वैसे तो वैसे। जो लासरे भैया कहत हे, वहाँ से प्रेरणा मिलिस कहि देवा आप मन ला ये क्षेत्र में आए के कहि देवा। हाँ। तो हमन गोठ बात के सिलसिला जारी रखबो गंगा दीदी जी। एकर पहले आप मन अपन पारिवारिक फैक्टर के बारे में बताहा कि कै ठो आप मन के बाल बच्चा होथे, आपके मिस्टर का काम करथे, लइका मन कतेक पढ़त लिखत हवय, एकर बारे में बताहा। और आप मन के शिक्षा दीक्षा कहाँ तक हे, एकर बारे में बताहा। मैं 12वीं पढ़े हूँ और मोर पति ह पेंटर के काम करथे। जी। मोर चार झन लइका हवय। जी। तीन लड़की हे, एक लड़का हे। बड़े लड़की ह 12वीं पढ़ के छोड़ दिए हे। जी। छोटे लड़की ह 11वीं पढ़त हे। जी। ओखर बाद के ह 10वीं पढ़त हे, लड़का हर छठवीं पढ़त हे। जी। इस समय आप मन के उम्र का होही? मोर 36 साल। 36 साल। तो 36 साल के उम्र में आप मन इतना बड़े मुकाम ला हासिल करे हव, तो आप मन के अपन जो दिनचर्या चलाए बर, जैसे कि घर चलाए बर, एक गाना के अलावा कोई काम में भी जुड़े हव कि कुछ काम करथव, एकर बारे में बताओ दर्शक ला। जी, मैं बिहान योजना के मैं जुड़े हवं। जी। जो जुड़े निकले हे ना अभी बिहान योजना, जी, जी। ओकर वजह से जुड़े हवं। मैं महिला मन ला प्रोत्साहन करथव जी। के समूह में जुड़ा, समूह से एकता करा, ओमा से अपन आजीविका चलावा, जी। उनका काम काज के बारे से दुनिया भी जो भी काम हे, जी, जी। ओमा अपन आजीविका ला बढ़ाए के मतलब तरीका बताथव, सब चीजें करथव, उनकर समूह का संगठन के सब ला मजबूत बनाथव, ये करथव। मैं सेलर गांव में सक्रिय महिला के पद में कार्यरत करत हवं। हाँ। तो जहाँ आप मन समिति के पास जाथा, महिला समिति के पास, तो महिला समिति मन ला ऐसे का बताथा कि जेकर से आप मन के तरफ उमन जुड़े आथे? उमन ला बताया जाथे कि सरकार जैसे पहली समूह जुड़थे, हाँ। एक से कुछ नहीं होय। जी। जैसे 10 महिला जुड़ गए तो 10 के कहे सब होथे। जी। तो महिला मन ला बताथव कि एक से तोहर से नहीं होय, 10 महिला जुड़ के अगर तुम लोग कुछ कार्य करिहा, जी, जी। तोला सब पहचानही और तुम पंजीकृत हो तो ओती सरकार भी में तोहर पहचान होथे। जी। तो सबसे पहले सरकार में जुड़थे ना समूह में, तो 15,000 उमन ला प्रोत्साहन राशि देथे। फोकट में देथे? हाँ, प्रोत्साहन राशि देथे, ओला वापस नहीं ले। जी। ओला प्रोत्साहन राशि देथे तो ओला सरकार वापस नहीं ले। जी। ओखर बाद हमर दूसरा चरण आथे सीआईएफ के। जी। सीआईएफ ला देथे तो ओला मान ले 2% में देथे सरकार हर। लोन देथे कि हाँ, लोन देथे तो ओला 1% में ओला वापस करना हे ग्राम संगठन ला। जी। और 1% मान ले समूह में डालना हे। जी। इस प्रकार से सरकार कुछ कुछ देथे। और जैसे मान ले बैंक से लोन लेना हे, जी। तो बैंक से भी 80%, 75% में मान ले ब्याज में लोन 2 लाख, 3 लाख, 1.5 लाख, जितना भी जो लेना चाहे, जी। वो महिला मन ला आगे बढ़े बर वो दिए जाथे जी। सरकार के वजह से। तो ये लोन लेके महिला मन कुछ भी मतलब अपन लघु उद्योग चला सकत हे कि देवा, तो लघु उद्योग में ऐसे का का चला सकत हे महिला मन? हमर ग्राम सेलरे में हे, जी। जो गौठान में खेती बाड़ी करत हे, ओमन बाड़ी लगाए हवय, अउ बदक पालन करत हे, जी। बटेर पालन करत हे, अउ जो दोना पत्तल के हे, वो दोना पत्तल भी बनात हे। जी, जी। ऐसे करके बहुत से काम चलत हे वहाँ सेलर में। तो एला मार्केट में खुद बेचे बर जाथे कि एला थोक कहीं से कोई व्यापारी आप मन के पास थोक खरीदे बर आ जाथे? ये जो बिहान योजना के अंतर्गत जुड़े हुए हैं, तो मान ले ओती ले थोक भी खरीदार आ जाथे। जी। और मान ले इसे गांव एरिया भी में बेचा जाथे, दोना पत्तल हे, दुनियादारी हे, जो भी सब्जी भाजी बाजार हाट हटरी में बेच के अपन जी। चलाथे आजीविका। मतलब ये है कि आप मन के माध्यम से बहुत जो स्व सहायता समूह है, तेन ह रोजगार पावत हे कि देवा, अउ उमन के घर चलाए बर, उमन ला समृद्ध होए बर आप मन वहाँ पे जाके उमन ला सिखाथा, बताथा कि देवा, और ये हाँ। और उमन ला काम करे बर प्रेरित करथे कि देवा। हाँ, उमन ला जाके प्रेरित करथन, तो उमन एदे महिला मन जुड़थे, जी। जुड़ के सब एदे काम वगैरह ला करथे। जी। अउ वैसे करीबन 70-80 समूह जुड़े हुए हैं हमर गांव में। जी, जी। तो हमन सुने हवन कि आप मन सांस्कृतिक के क्षेत्र में भी हवा, जैसे अभी शुरू में चर्चा होए रहिस हवय, तो आप मन एको ठी अपन गीत सुनाता दर्शक मन ला। ठीक, मैं एक ठी गीत सुनावत हूँ। टेही ले ले, टेही ले ले गा, टेही ले ले, टेही ले ले ना, टेही ले ले, टेही ले ले गा, टेही ले ले, टेही ले ले। टेही तै ले ले संगवारी, सुन के ना कर मछवारी हो, सुन के ना कर मछवारी। टेही तै ले ले संगवारी, सुन के ना कर मछवारी हो, सुन के ना कर मछवारी। बहुत सुंदर लागिस दीदी ये गीत ह आप मन ला। तो ये गाना के रचना आप मन खुद करे रहा कि कोनो आप मन ला गाए बर दिए रहिन हे एला? ये गाना के रचना शिव कुमार लासरे जो बताए तुमन ला शाम पहली, जी, जी। वही मन ह रचना करे हे। जी। अउ दोनों झने साथ में गाए रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ओ समय खूब चलिस वही गाना कहि देवा, हाँ, है ना? ओ समय चलिस। तो हमन आप मन के साथ गोठ बात करेन और जनता मन ला आप मन अपन कृति के बारे में बताया, एकर लिए हमन आप मन के तहे दिल से धन्यवाद देवत हन आप मन ला। और सीजी मैना चैनल के तरफ से आप मन के पास हमन गोठ बात के लिए आए रहेन, एकर लिए आप मन ला धन्यवाद।